नमस्कार जय जगन्नाथ सांग माने चलतु आज आमर बहुत पुराना तरकारी देसी तरकारी गजामुग आउ पालंग साग देकी आम बनैबा घांट तरकारी बहुत ही टेस्टी लगी थाए जेतिकी हेल्थी सेतिकी टेस्टी किंतु दिन को दिन आम नुआ नुआ माने रेसिपी बनैबा चक्कर सब रेसिपी को पछरे छाड़ी दियंती एते टेस्टी लगी थाए। तो देखंतु आउ चलतु देखिबा आज आम ऑनलाइन रो ऑर्डर करथिलु देखंतु हमर सुखुआ भी पळे आछि आ एटा होची हमर माने कोकोली सुखुआ आपण माने के जानिथिबे कोकोली सुखुआ कहंती एटा मु भाजी देई थर तो एटा भाजीबिनी आ तापर हमर चिंगुड़ी सुखुआ देखंतु ऑर्डर करिछु केते सुंदर पूरा परफेक्ट आ सफा पूरा अछि एटा चिंगुड़ी सुखुआ आ देखिबे केते सफा अछि किछि मैला नै आमे जते बाहर जिमते आनी थाउ केते मैला भी थाए किंतु आमे जान नथिला फर्स्ट टाइम आमे ऑनलाइन ऑर्डर करछु आ बहुत बढ़िया देखंतु केते सफा अछि। आज चिंगुड़ी सुखुआ भजा करदेवी तापर से घांट तरकारी रेसिपी आपण मानक सहित शेयर करी वीडियो को लास्ट पर्यंत बनी रुहतु भल लगे लाइक टे करदेवे देखंतु केते सफा अछि खाली तार जो मुंडटा बाहर करबा आउ एबे मु देखंतु कुकर रखिदेली सेथिरे ऑयल रे टिके जीरा पकई देली आ टिके सोरिष पकई देली फुटण पई आ देखंतु गजामुग मु केमती बनैछि थरे मु वीडियो देइछि बहुत बढ़िया गजामुग एमती पूरा गजा होइतबे सब माने गोटे दिन रे हो जाए आउ एटा पालंग सांग धोई की रखिछि आज आपण मानक सहित आर घांट तरकारी रेसिपी शेयर करी। तो देखंतु एटा फुटण हो गला परे आमे काटिथिबा पियाज पकई देबा पियाज को मध्य भाजीबा तो सेपटे मु पनीपरिया मध्य काटी की रखि देछि आलू बैगण बीन्स आउ टिके माने सारू थिला सेटा मध्य काटी देछि आपण मानक पाखरे जहा जहा थिबो पनीपरिया तो अदा रसुण कुटी पकई देबा कम मसला कम तेल माने एटा बहुत बढ़िया टेस्टी लगी था हेल्थी रेसिपी एटा गजामुग पालंग साग आ सब पनीपरिया पकई घांट बनैबे बहुत टेस्टी लगी था किछि डाली रे दरकार पड़ेनी भात सहित खाया पाई आ ता सहित मोर चिंगुड़ी आज भजा कर देछि चिंगुड़ी सुखुआ तो तापर गजामुग को पकई देबा तार धोई की पानी बाहर कर देथिली एटा देखंतु पकई देकी गजामुग को आमे कोन करबा घांटीबा स्प्राउट तो स्प्राउट रो रेसिपी एटा बहुत ही हेल्थी मध्य होइथाय कंचा मध्य खाइले बहुत हेल्थी माने एथरे प्रोटीन पूरा भरपूर मात्रा रे थाए तो एटा को भाजीबा टिके किंतु बहुत बतरै देथिली मोर माने मो हस्बैंड आ पुओ खाइले आ टिके बळका हेइथिला तो मोडा पके दोछि तापर मसला रे देखंतु हळदी लूण स्वाद अनुसार आ गरम मसला जीरा पाउडर सब पके देली आपण मानक पाखरे जदी अलगा धनिया जीरा पाउडर थिबे पकेबे नले गरम मसला खाली पकेले भी चलिबो किंतु लूण हळदी आ मरीच गुंड पके देबा तापर टमाटर दे देबी टमाटर एटा छोट छोट दीटा पके देछि टमाटर को मध्य से मसला सहित भाजीबा एथरे लूण मसला पड़ी जाइछि तो टमाटरटा जल्दी भाजी हो जिवो तो देखंतु टमाटर को भाजीबा मसला सहित आ वीडियोटा जदी भल लागिवो लाइक कर देबे एटा माने तरकारीटा टेस्टी भी लागि थाए हेल्थ मध्य माने हेल्थी पाए पूरा बहुत बढ़िया एटा हेल्थ पाए तापरे देखंतु पनीपरिया रे मु नेछि बैगण सारू टिके आ बीन्स आलू सब माने अल्प अल्प काटी देछि एटा धोई की बाहर कर देबा आ अल्प काटिछि बेसी की गजामुग नै जाइछि आ पालंग साग धोई की रखिछि आपण माने सब पकई की साग पकई घांट बनांत देखिबे केते टेस्टी लागिथिबो पूरा हमर जो सांबर दशमी रे गुडुआ तरकारी टाइप रेटा लागे तो देखंतु एटा फुटी गलानी पानी एबे आमे पनीपरियाटा को भी पकई देबा तापर आमे एटा को पूरा मिसई देबा एटा पूरा देसी स्टाइल रे बनछि आ बढ़िया टेस्ट लागिबो आपण माने देखिबे लूण पड़ी जाइछि सब पकई दैछन एबे आमे एटा को माने कुकर रो लीड लगै देबा देखंतु पूरा ये कर देली मिसई देली तापर आमे एथरे काटी की रखिथिबा पालंग साग पकई देबा धोई की काटी देइछली तो पालंग साग को मध्य पूरा सही तरकारी सहित मिसई देबा पालंग साग को आपण माने डाली रे करि परिबे नहले एमिति तरकारी जदी करिवे बहुत टेस्टी लागि थाए मु एटा माने प्राय जो एकला भाजेनी सागटा को डाली रे पकई थाए नहले एमिति तरकारी रे पकई थाए मटर आलू सहित बनै थाए बहुत टेस्टी लागे ई सागटा एमिति बनै की देखंतु जे कौन से साग को मध्य एमती घांट तरकारी पकई पारिबे पालंग साग हो कि मुनिगा साग को मध्य पकई की एमती बनै पारिबे बहुत ही टेस्टी लागे देखि कि माने थरे देखि देखंतु तापर देखंतु एइटार मु रेसिपी आपण मानकु देइनी ऑलरेडी हमर भजा हे गला चिंगुड़ी सुखुआ भजा आ तरकारी
ଏବେ ଆମର ରେଡ଼ି ହେଇଗଲା। ତ ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେଖେଇବି ମୁଁ ଚିଙ୍ଗୁଡ଼ି ଶୁଖୁଆ କେମିତି ବନେଇଛି, ତାର ରେସିପିଟା ଅଛି। ତାପରେ ତରକାରୀ ଏବେ ବାଢ଼ି ଦେଉଛି। ଭାତ ସହିତ ଆପଣମାନଙ୍କୁ ଡାଲି ଦରକାର ନାହିଁ, ଏମିତି ମାନେ ଖାଲି ତରକାରୀରେ ଭାତ ଖାଇପାରିବେ। ଆଉ ଏବେ ସାଇଡ଼ରେ ଆମର ଚିଙ୍ଗୁଡ଼ି ଶୁଖୁଆ ମୁଁ ଭଜା କରିଦେଇଛି, ସେଇଟା କେମିତି କରୁଛି ଦେଖନ୍ତୁ। ଆଉ ଏଇଟା ଆମେ ଅନଲାଇନ୍ରୁ ଯେଉଁ ଚିଙ୍ଗୁଡ଼ି ଶୁଖୁଆ ନେଇଥିଲୁ ସେଇଟାକୁ ମୁଁ ଭାଜିକି ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେଖାଉଛି କେମିତି। ମାନେ ଏଇଟା ପୁରା ରେସିପି ଦେଉନି, ଅଲରେଡ଼ି ମୁଁ ଚିଙ୍ଗୁଡ଼ି ଶୁଖୁଆର ଭଜା ବହୁତ ଥର ଦେଇଦେଇଛି। ତ ସେଥିପାଇଁ ଚିଙ୍ଗୁଡ଼ି ଶୁଖୁଆର ମୁଁ ଭଜାଟା ଏମିତି ମାନେ ପୁରା ରେସିପିଟା ଦେଉନି। ଆଉ ଦେଖନ୍ତୁ ଏବେ ଆମେ ଏଇ ଶୁଖୁଆଟା ନା ଆମେ ଯଦି ଗାଁରେ ଶୁଖୁଆ ଆଣିଥାଉ ସେଇଟା କ'ଣ ହୋଇଥାଏ, ବହୁତ ତାର ସେଥିରେ ଗୁଡ଼ି ମାଟି ରହିଥାଏ। କିନ୍ତୁ ଏଥିରେ ଦେଖିବେ କିଛି ମଇଳା ନାହିଁ, ପୁରା ଫ୍ରେଶ୍ ମାନେ ପୁରା ସଫାଟା। ଖାଲି ଆମକୁ ଏଇଟା ବାଛିକି ଧୋଇବାକୁ ପଡ଼ିବ। ଦେଖନ୍ତୁ ଖାଲି ଗୋଟେ ବି ଏଥିରେ ଘାସ ମଇଳା କିଛି ନାହିଁ, ପୁରା ପ୍ୟାକିଂ ହେଇକି ଆସିଛି ପରଫେକ୍ଟ। ମାନେ ସେମାନେ କମ୍ପାନୀରେ ଏଇଟା ସବୁ ପ୍ୟାକିଂ କରିଥାନ୍ତି। ଏବେ ଏଇଟାକୁ ଗୋଟି ଗୋଟିକି ଏଇଟା କ'ଣ କରିବି, ମୁଁ ତାର ମୁଣ୍ଡଟାକୁ ବାହାର କରିଦିଏ। କ'ଣ ପାଇଁ, ସେଥିରେ ନହେଲେ ମସଲା ଗୋଳିଲା ବେଳେ ହାତରେ ପଶିଯିବ। ତ ସେଥିପାଇଁ ମୁଁ ସବୁବେଳେ ସେ ଶୁଖୁଆର ଯେଉଁ ମୁଣ୍ଡଟାକୁ ବାହାର କରିଦେବା। ଦେଖନ୍ତୁ କେତେ ସୁନ୍ଦର ପୁରା ସଫା ଅଛି। ଏବେ ଖାଲି ତାର ମୁଣ୍ଡଟାକୁ ବାହାର କରିଦେବା। ଆଉ ତାପରେ ସବୁଗୁଡ଼ିକୁ ଗୋଟି ଗୋଟି କରି ମୁଁ ଏଟାକୁ ମୁଣ୍ଡକୁ ବାହାର କରିକି 2-3 ଥର ଧୋଇଦେବି। ପ୍ରଥମେ ଗରମ ପାଣିରେ ଧୋଇଦେବି, ତାପରେ ଏଥିରେ ଥଣ୍ଡା ପାଣିରେ ଏମିତି କରିକି 2-3 ଥର ଧୋଇଦିଏ। ଆଉ ମୁଁ ସବୁବେଳେ ଶୁଖୁଆ କ'ଣ କରେ, ଯେତେବେଳେ ବି ବାଛିବି ତାପରେ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ମୁଁ ଟିକେ ଗରମ ପାଣିରେ ସେଟାକୁ ପକାଇକି ରଖିଦିଏ 5 ମିନିଟ୍ 10 ମିନିଟ୍। ତ ସେଟା ସଫ୍ଟ ବି ହେଇଯିବ। ଆଉ ତାର ଯେଉଁ ମଇଳା ମାନେ ଗନ୍ଧିଆ ସ୍ମେଲ୍ ଗୋଟେ ରହିଥାଏ, ସେ ସ୍ମେଲ୍ଟା ବେଶୀ ହେବନି। ତ ସବୁଗୁଡ଼ିକ ମୁଣ୍ଡକୁ ବାହାର କରିକି ଆମେ ଏମିତି ବାଛିଦେବା। ଖାଲି ତାର ବଡ଼ିଟାକୁ ନେବା ଆଉ ମୁଣ୍ଡଟାକୁ ବାହାର କରିଦେବା। ମୁଁ ଏଇଟା ଆପଣମାନଙ୍କୁ ପୁରା ଦେଖାଉନି, ଟାଇମ୍ ଲାଗିବ। ତ ଅଳ୍ପ ଅଳ୍ପ ମୁଁ କେମିତି ବାଛୁଛି ଦେଖନ୍ତୁ। ସେଟା ଭାଙ୍ଗି ଯାଉଛି ମୁଣ୍ଡଟା, ଆଉ ଏମିତି ଖାଲି ବଡ଼ି ପାର୍ଟଟାକୁ ହିଁ ନେଇକି ଆମେ ଭଜା କରିବା। ତାପରେ ମୁଁ ସେଟାକୁ 2-3 ଥର କରିକି ଧୋଇକି ଆଣି ଆସିବି। ଗରମ ପାଣି ଏବେ ପକାଇଦେବା। ଗରମ ପାଣିରେ ପକାଇ ରଖିଦେଲେ ସେଟା ଟିକେ ସଫ୍ଟ ହେଇଯିବ। ତ ସବୁବେଳେ ଶୁଖୁଆକୁ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଗରମ ପାଣିରେ ପକାଇକି 10 ମିନିଟ୍ ରଖିଦେବେ। ତ ସେଟା ପୁରା ଡ୍ରାଏ ହେଇକି ଥାଏ, ତ ସେଟା ସଫ୍ଟ ହେଇଯିବ। ତାପରେ ସେଟା ମୁଁ ଆଣିକି ଧୋଇକି ମସଲା ଦେଇକି ଯାହା ଯାହା ମସଲା ଦେବାର ଅଛି ଭାଜିଦେଲି। କେମିତି ଲାଗୁଛି ଦେଖନ୍ତୁ ତରକାରୀ ଶୁଖୁଆ। ରହୁଛି, ଭଲ ଲାଗିଲେ ଲାଇକ୍ଟେ କରନ୍ତୁ।